देखे बेटा बाप के सर नै तारै, आज भाई नै यो भाई मारै। ना माता बहनें सेफ यहाँ पे, भाई हर दिन होते रेप यहाँ पे। क्योंकि हमारे हिंदुस्तान की सबसे बड़ी घटना है जी। वैसे तो हम सब 47 के अंदर आजाद हो गए थे, लेकिन एक बार दिल पे हाथ रख के बता दीजिए, पूर्ण रूप से कोई भी आजाद नहीं है। एक किसान, मैंने कई दिन, आज के अखबार में भी आई हुई है, हमारी भी आई हुई है, वहां पे बहुत ज्यादा पुलिस थी, वो कह रहे थे लाठी चार्ज करेंगे। मैं कहा कुछ भी कर लो, एक किसान पीछे हटने वाला नहीं है अब की बार। एक किसान ने आत्महत्या कर ली इस गन्ने के भाव को लेके। और पिछले दिनों कितने हिंदू भाई, कितने मुस्लिम भाई देखे उस दंगे के अंदर मारे गए। ये दिन प्रतिदिन समस्याएं बढ़ रही हैं हमारे देश में। कैसे? के बेटा बाप के सर नै तारै, आज भाई नै यो भाई मारै। ना माता बहनें सेफ यहाँ पे, भाई हर दिन होते रेप यहाँ पे। और नक्शा बणता आवै भारत की बर्बादी का, क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का। आज सारे इकट्ठे हैं, जश्न मना रहे, लेकिन खुशी का माहौल हमारे देश के अंदर है ही नहीं। हम तो बैठ के झूठ माट में हंस रहे हैं यहाँ बैठ के। कैसे? बेटा बाप के सर नै तारै, भाई नै यो भाई मारै। बेटा बाप के सर नै तारै, भाई नै यो भाई मारै। माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। माता बहनें सेफ यहाँ पे, हर दिन होते रेप यहाँ पे। नक्शा बणता आवै सै, नक्शा बणता आवै सै। बर्बादी का। एक बार हाथ उठा के बता दीजिएगा सारे भाई, क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे यार आजादी का? और देखिए, ये तो हमारा प्रदेश है, हम फिर भी यहाँ के सीधे साधे लोग हैं। जैसे जैसे आप बड़े शहरों की तरफ चले जाओगे, नोएडा, गाजियाबाद, दिल्ली, मुंबई की तरफ, वहां पे लोगों का बाणा भी बदल गया, लोगों का पहनावा भी बदल गया। मैं बताऊंगा कैसे कैसे बाणे बदल गए। कौन ये लांडी टी-शर्ट ल्याया, दे गया कौन पजामी रे? दे गया कौन पजामी रे? दे गया कौन पजामी रे? कौन ये लांडी टी-शर्ट ल्याया, दे गया कौन पजामी रे? दे गया कौन पजामी रे? दे गया कौन पजामी रे? उतने छोटे कपड़े हो गए, जितनी बड़ी असामी रे। जितनी बड़ी असामी रे, जितनी बड़ी असामी रे। कड़ै गया बापू गांधी का? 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 वो कुर्ता खादी का। ये देखिए, नोट के ऊपर किसकी फोटो है? जोर से बताना जी, एक मिनट। गांधी जी की। जे सारे भाई नू सोचते हो कि सारी आजादी गांधी ने दिलाई थी, तो गलत। एक ऐसा वीर था जिसने इस भारत माँ के लिए इतनी कम उम्र में जान दे दी, शहीद हो गया। कौन वो? सरदार भगत सिंह, शहीद भगत सिंह। और सच्ची आत्मा की बात है, इतने सारे लोग बैठे हैं, बड़े शर्म की बात मैं जो बताने जा रहा हूं, 60% आदमियों को यह भी नहीं पता होगा भगत सिंह कहां का था और कब पैदा होया था। पता है जी? जिस जिसको पता है, एक बार हाथ उठा के बताइएगा। पता ही नहीं होगा, मेरे को पता है। लेकिन किस तारीख को आया था, ये और बता दो भाई साहब। रटी रटाई बात याद कर रहा, तारीख नहीं पता। उस भगत सिंह ने देश की खातर जान दे दी, कुर्बानी दे दी, लेकिन हम एक ही मांग करते हैं, एक ही मांग करते हैं। अच्छी लगे तो ताड़ी बजा दियो भाई, ठीक है जी। ना तू खेल्या खाया मेळ्यां में, तन्नै जिंदगी काटी जेळां में। ना तू खेल्या खाया मेळ्यां में, तन्नै जिंदगी काटी जेळां में। और तेरी खातर मर जागा, तेरी खातर मर जागा इस इंडिया का हर वोट तेरा। तू क्यूं ना छपता नोटां पे, था भगत सिंह के खोट तेरा। कहता रे भगत सिंह, जिसने देश के लिए जान दे दी, शहीद हो गया, आज लोग उसको याद भी नहीं करते। सीधे हाथ उठा के एक बार श्रद्धांजलि देंगे। तू क्यूं ना छपता नोटां पे, था भगत सिंह के खोट तेरा। तू क्यूं ना छपता नोटां पे, था भगत सिंह के खोट तेरा। तू क्यूं ना छपता नोटां पे, था भगत सिंह के खोट तेरा। तू क्यूं ना छपता नोटां पे, था भगत सिंह के खोट तेरा। भारत माँ की रक्षा खातर मर्या भगत सिंह फांसी पे। मर्या भगत सिंह फांसी पे, मर्या भगत सिंह फांसी पे। आजकाल के वीर गाबरू मर जावैं सैं खांसी पे। मर जावैं सैं खांसी पे, मर जावैं सैं खांसी पे। इस भारत माँ की रक्षा खातर मर्या भगत सिंह फांसी पे। मर्या भगत सिंह फांसी पे, मर्या भगत सिंह फांसी पे। आजकाल के वीर गाबरू मर जावैं सैं खांसी पे। मर जावैं सैं खांसी पे, मर जावैं सैं खांसी पे। 24 घंटे नशा रहै सै। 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 ले बोतल आधी का। क्यों झूठा जश्न मना रे सो मेरे।